सादर जय जोहार, पाँव पैलगी। संगवारी हो, हमन अभी हवन लोक रंजनी के ऑफिस में अउ हमर डांस वाले के चलत हे रिहर्सल। डांस के, गीत के रिहर्सल तो हो गे संगवारी हो, अभी चलत हे डांस के रिहर्सल। और आधा कलाकार मन आए, आधा कलाकार मन कल आही, कल से मान के चल अच्छा रिहर्सल शुरू होही। अभी बहुत कम ही कलाकार मन आए, देख सकते हो। ए संगवारी हो, चिन्हत हो ते सोनू हरे वहाँ। अउ ओकरा सब बसंती हे, नंदू भाई हे, अउ ए भाई मन सब नवा हरे। चतुर सिंह यादव, जोहार भैया, जोहार का, जय जोहार भैया। हमर जो प्रोग्राम में जाता ना भैया लोक रंजनी के, ओकर अभी रिहर्सल चलत हे। राजेश कुमार सिन्हा, जय श्री राम राजेश भैया जी। हरीश पाटिल जी नमस्कार। और मिनेश, एकता ला दिखाना, एकता अभी नहीं आए भैया। और भुवनेश्वर भुआर्य जी कहाथे जय जोहार कोमल भैया, जय जोहार भुवनेश्वर भैया। सुरेश कुमार जी कहाथे जय श्री राम भैया, तो जय श्री राम भैया। अनिल ध्रुवे भैया हमर जबरदस्त व्यूअर हरे संगवारी हो। अनिल ध्रुवे भैया जी आपके बहुत बहुत दिल से स्वागत है और आप ला दिल से धन्यवाद, आप हमेशा हमर साथ में जुड़े रहते हो, आपके मया प्रेम हमला मिलत रहिथे। और एवन साहू जी, जय श्री राम कोमल भैया, जय श्री राम एवन भैया। सत्यनारायण यादव हमर लोक रंजनी के गायक, पाँव परत हों चाचा, कहाथे खुश रहो सत्यम जी, खुश रहो। अउ आना जी घूमे ल जी, तुम्हर गीत संगीत के लिए तो हम आ रहे नहीं देखे बर, अब तहूँ आ। चांदनी दीदी नेताम जी कहाथे जय जोहार कोमल भाई, तो जय जोहार चांदनी दीदी नेताम। और युगल साहू जी राम राम बड़े भैया, राम राम भैया। और MH 35 Gondia, नमस्कार भैया जी। तो MH 35 Gondia भैया ला, गोंदिया से हवे, नमस्कार भैया। और मिनेश कहाथे एकता ला दिखाना, तो एकता अभी नहीं आए। CG Verma कहाथे जय श्री राम कोमल भैया, जय श्री राम। चतुर सिंह यादव जी भैया कहाथे ये सब ला देख के नानपन के सुरता आगे, वो जमाना में रात भर गम्मत देखन। हाँ भैया, ये अभी वही नाचन पेखन की तैयारी चलत हे हमर मन के। लक्की सारवा भैया जी कहाथे राम राम कोमल भैया। राजेश छिंद कहाथे छुरिया में भारी, हाव हाव भैया, बारिश होत हे ना, होत रहिस हे, अभी हो गे। अरे लड़का मन नया हे का भैया जी कथे? हाव, लड़का मन कुछ कुछ नवा हवे भैया। बसंती ला दिखाना भाई, बसंती ये धावे दे। केशकाल के हरो का? अच्छा, केशकाल के हरो ब्रो। हाँ भैया, आप केशकाल के हरो, जानत हों। आता हों ना चाचा करे। हाँ, जल्दी आ। गणेश बा कहाँ लगे हे कार्यक्रम भाई साहब? कोन जनी कहाँ कहाँ लगे, देखा महूँ ला पता नहीं, लिस्ट देखे नहीं हों। नंदू के डांस बहुत बढ़िया हे भाई कहाथे। ये दे नंदू डांस करत हे। जय जोहार कोमल भैया कहाथे महेंद्र कंवर जी, जय जोहार महेंद्र कंवर जी। पुरुषोत्तम नेताम सबो संगवारी मन ला जय जोहार कहाथे। और संजू कंवर जी कहाथे नमस्ते कोमल भैया जी, तो नमस्ते संजू भैया जी। ए गाना में मैं नहीं निकलों संगवारी, ओकर पास में है लाइव आके आप मन ला दिखात हों। अभी ये भाई हवे, ये भाई तो साल भर में हो गए, चादर से मतलब कुछ कुछ सीजन में। और जो गुलाबी वाला पहिने ते अभी नवा हे, दे हा। और बाकी संगवारी मन जो आही ते मन अभी नहीं आए गा, काली आही बाकी मन हमर। कार्यक्रम के लिस्ट, हाव हाव, कार्यक्रम के लिस्ट स्टेटस में डालहूँ ना मैं हा। अभी महूँ नहीं मांगे हों गा कार्यक्रम के लिस्ट ला क्रांति भैया ला, कहाँ कहाँ भी कार्यक्रम लगे थे। हरीश कुमार पाटिल जी, मोला भैया मत बोलिए जी, मैं तोर ले छोटे हरों 19 साल के। अच्छा हाँ, हरीश पाटिल भाई, ये रे। अब रिहर्सल में तो बिगड़बे करथे। सोनू नहीं आए का? तो सोनू का है, तो सुते नहीं, हाँ, भगा दे। आए गा, कहाँ गिस ते, टूरा मन घूमे ल चल दे, कते कते को दी। नितेश भैया जी, नितेश सोरी भैया जी कहाथे, जय जोहार कोमल भाई, आप, मैं गर्रापार से। हमर नितेश भैया जी जय जोहार कहाथे, जय जोहार नितेश भैया जी। अउ वहू ह गर्रापार के हरों कहिके बताथे, अउ महू ह गर्रापार के हरों, तो हमन एके गाँव के होगेन। भैया ला जय जोहार। तो ओ दूसर गर्रापार के हरे, मैं दूसर गर्रापार के हरों भैया। हमर पंकज दास जी, साहेब बंदगी भैया, साहेब बंदगी पंकज भैया जी। मनीष वर्मा, हेलो भाई, हेलो। तोर मोहल्ला, कहाँ रे तोर मोहल्ला दिखाना। एवन भैया का कहाथस ते समझ में नहीं आत मोला। शूटिंग कब चालू होत हे कथे? हमर लुरु 3 के शूटिंग चालू होही भैया, आधा शूटिंग करे तेकर एडिटिंग चालू हो गई अभी, और कुछ कुछ सीन अउ बचे हे, अभी तीन सीन बस होए हे लगभग, और तीसरा भाग में लुरु 3 में ना कुल 19 सीन हे और तीन सीन लगभग अभी शूटिंग हो चुके हे और अगला शूटिंग ह 28 तारीख से शुरू होही। खिलेंद्र बीटीएस, मैं तिलईरावार के हरों भैया, पाँव परत हों कथे। खिलेंद्र बीटीएस, हाँ खिलेंद्र भाई जी, आप तिलईरावार के हो, ते वहाँ से हमर दशरथ भैया आथे, आप जानत हो, और वहीं से हमर लाइट वाले पप्पू भाई भी आथे, आप वहू जानत हो, सब हमन नमस्कार बता दो। चतुर सिंह यादव जी कहाथे, ये तो वही दीदी आय ना जी? हाँ, हाँ, ये वही दीदी हरे, ये वही दीदी हरे, जे ना लुरु में मालती के रोल करे हे। अभिन भी वैसने दिखत हे। अभिन भी वैसने दिखत हे संगवारी हे। हाँ। चिल्ल भैया। चिल्ल। हाँ भैया, हम सब एके टीम के आन गा, वहाँ के सबो कलाकार जो लुरु में काम करेन, तेमन सब एके टीम के हरन। और हमर मन के रात्रि कालीन वाला थोड़ा प्रोग्राम चलथे, नाइट प्रोग्राम का स्टेज वाला, लोक रंजनी नाम से हमर, ये दे लोक रंजनी नाम से हमर बैनर हवे, लोक रंजनी नाम से, लोक रंजनी दईहान बांधा बाजार के नाम से। हाँ, यहाँ देगा बने वाले बैनर है, ये दे। लोक रंजनी नाम से हमर बैनर चलथे, आप, चतुर भैया जी, और हमन सब उंहचे के कलाकार हरन, और अइसने अलवा जलवा एक्टिंग के काम ल घलोक करत रथन। चंदू उइके, जय जोहार भैया। एवन साहू, तुम्हर गर्रापार में जो पेपर करवा कार्यक्रम बहुत मस्त लगे मोला, कोमल भाई के। हाँ, धन्यवाद भैया। हमन ह हर साल करवाथन गा ओला, मतलब पेपर ला हमर कोती लइका मन ह परीक्षा में, प्रतियोगिता परीक्षा के बारे में अच्छा से जाने ऐसे करके। कुशल यादव, जय श्री राम भैया। सुरेश साहू, आज रिहर्सल है का कथे? हाँ भैया, आज रिहर्सल है। हेमिन मंडावी जी, अतुल यादव जी अउ राम ग्वाल साहू जी, सब झन ला जय जोहार, नमस्कार। सौरभ यादव जी, जय हिंद गुरु जी। हव सौरभ, तहूँ देखत हस वीडियो जी। सुमित यादव जी, एवन साहू जी, महेश, आप सब जना बहुत बहुत धन्यवाद। डांस जल्दी चालू करो न जी, सिखा दो। अभी बहुत बड़ जाने करत रहेन भैया, थकासी लग गे था, एकदम शरीर सब थोड़ा सा सुरतात हे मन ह। अउ डांस करत रहे दादी जान तो वीडियो नहीं बना सकन, सुरतात के जाने वीडियो बनाथन या फिर ऐसे लाइव हो, वैसे मोर वाले गाना नहीं चलत रहिस ना, तो ओती जान मैं ह लाइव आ रहे हूँ। अउ अभी तैसे आए छो, ते मन सुरतात थक गए नंदू ह, नंदू देख दे, पूरा पसीना पसीना हो गए मन नंदू भाई। संगवारी हो, अभी हमर प्रैक्टिस चलत हे, एकदम कड़ा प्रैक्टिस चलत हे, फुल महीना चलत हे। हाँ, हमर भाई चूड़ा पहिनथे संगवारी हो, ये देख, ये चूड़ा पहिनथे। आओ, आओ, पूरा पीट कुटाई देथे यार। मोला डर लगथे यार। लाइट के एकदम अपोजिट में। दशरथ भैया नहीं आए का जी कथे? हाँ, नहीं आए हो, निंदाई कोड़ाई में बिजी हो। नंदू गोरिया गे कथे। नंदू गोरा हो गे कथे। नंदू पंडरा हो गे। अरे धन्यवाद भैया, बस। सत्यम हरे। सत्यम भैया, बहुत बहुत धन्यवाद, लेकिन करिया छम भैया है देख। घेरू घाट से खाना पीना हो गया जी कोमल भैया। तो चंदू उइके घेरू घाट से बोलत हे, वो खाना पीना पूछत हे। अभी हमर मन के खाना पीना नहीं होय भैया, अभी थोड़ा देर के बाद में खाबो। अभी तो डांस करत हे ना, लगभग अब खाए के पारी आही के मान के चल। अभी का है, हमर मन के मेहनत चलत संगवारी, तो खाना पीना सब त्यागे लगथे हमन ला। सौरभ यादव का कहाथे, आपके सॉन्ग को होते उचरिया सुपर बॉय कथे। ये देखेस ना सौरभ, ये कते वाले सौरभ हरे यार, अपन वाले सौरभ हरे कि दूसरा वाले सौरभ हरे? बाहर वाले को देखा नहीं। हाँ, अपने वाले सौरभ हरे, कुरुद वाले। नंदू से बात कराना जी, ये तो बात करत हे तो नंदू से। मिनेश भैया, जय जोहार भैया आप ला। अउ क्रांति भैया नहीं आए का जी कथे? कहाँ क्रांति भैया, कहाँ के? हाँ? ये दे सोनू ल देखो, देखा कहा थे, ये दे। हमर भविष्य के सुपरस्टार हरे, अउ लोक रंजनी संचालक हरे है। हाँ। और भविष्य के कहा था? अउ सत्तू, ये दे, हमर भाई आहे। सत्तू डुप्लीकेट। सत्तू। सत्तू होय। फैशन वाले हेयर स्टाइल मत रख दे। ए सत्तू, सत्तू रे, आना गुड्डू। मैं कुशल यादव, मैं बांधा से। अच्छा, बांधा से हो का जी कुशल यादव जी? बहुत बढ़िया, बांधा बाजार में। देख रहा, ये वाला डांस करता था, देख रहा। कते वाले ना? ऐसे वाला, ऐसे वाला। हाँ, तुम्हारा तोर करा हावे ते मोर करा। ऐसे वाला करता। सही जमी है। वही का, झिमिर झिमिर के गाना। हाँ। झिमिर झिमिर बरसरानी। अभी संगवारी हो, अभी हमर नवा गीत बना ना, तेकर डांस के प्रैक्टिस करत करत हदास हो गे ना मना। झिमिर झिमिर पानी करा अटक गे हे ना ओकरा, अच्छा से नहीं मिल पातो ओकर। आज दिन भर रिहर्सल करत हन, अउ जब दिमाग खराब हो जाता, हम दूसरा गाना रिहर्सल करत जाथन। ओमे मन एकदम मन पकास नहीं लगता का, घेरी बेरी उच उच गाना सुन सुन के का। त ओकर बाद माइंड फ्रेश करे बर दूसरा गाना लगा के, जैसे अभी जो करत हन नहीं दे, अभी थोड़ा सा रेस्ट है अभी। बड़ जान ले, अब दोपहर से हमर लगातार चलत हे भैया, हमर डांस, रियाज है। देख ना, मुंह कान एकदम तेला तेला हो गे, मन सब पसीना करन हरे। दोपहर के लगभग हमन के बजे से, 2 बजे के लगभग से शूटिंग, मतलब शूटिंग करते हैं यार, लगातार में शूटिंग में जात रहे थे। रिहर्सल चलत रहिसे, अउ अभी ये थोड़ा सा सुरतात हन, अउ वही सुरतात हन तब वीडियो में आए हन। अउ बड़ झन के अभी कमेंट ला भी पढ़बे नहीं करे, बड़ झन हो गे का। सौरभ यादव ह घोर तालाब से हरे कहाथे, मैं ह दूसरा वाले सौरभ यादव हरे का कहाथे रहे, चनाऊ कुरुद वाले। अउ हमर ईसू लाल वासनिक, मध्य प्रदेश से आपका प्रोग्राम है क्या मध्य प्रदेश में? अभी नहीं वासनिक भैया जी, मध्य प्रदेश में भी हमर प्रोग्राम अभी लगही, तब बिल्कुल खबर करबो इसने वीडियो के माध्यम से, या फिर आप मोर स्टेटस देखत रही तो ओमे भी आप ला पता चल जाही। अउ दुलू नेताम इडू, हाय भैया, कैसे हो? तो दुलू नेताम जी, हम एकदम बढ़िया हन। ये अपना दुल्लू तो नहीं है? अच्छा, दूसरा है। प्रेम कुमार, पानी गिरा है कि नहीं छुरिया में? पानी दबा गिरिस अभी, पानी अच्छा गिरिस पानी छुरिया में। कुशल यादव हव जी कहाथे, विजय रेडियो मुढ़ीपार। जय श्री राम कोमल भैया, जय श्री राम विजय भैया, तोर नाम के प्रचार करत हंव, देख दे। विजय रेडियो संगवारी हो, विजय रेडियो, आप ला जब भी जरूरत पड़ही आसपास में मुढ़ीपार के हरे, बिल्कुल बुला लो, छट्ठी हो चाहे मरनी हो चाहे बर ब्याह हो, कोई भी कार्यक्रम में साउंड लगाना होही तो हमर विजय भैया के रेडियो लगा लू। अउ जय श्री राम कहाथे, हमर लाइव वीडियो देखत हे विजय भैया। अउ विजय भैया, लोग लइका मन सब कैसे हे गा? कोन हे सत्तू कथे कहाथे? सोनू, अरे सोनू हा, सोनू हा, सत्तू, सत्तू कहाथे यार। हेमलाल साहू जी नमस्कार। अउ चतुर सिंह, हमर कला संस्कृति जिंदा रखे बर साधुवाद। धन्यवाद भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद आप ला। मिनेश, सोनू तोर डांस बहुत अच्छा है भाई। कहाँ है सोनू? सोनू फूल जा, तोर तारीफ करिसे। अरे बाबा, thank you भैया। सोनू लाइट ला निकाल कर। हमर भी अरे, के दिखा दे। चलत हे का जी रियाज कोमल भैया कथे। हाँ भैया, चलत हे का, रिहर्सल चलत हे। अभी फिलहाल तो रिहर्सल नहीं करत हन, अभी ये दे सुरतात हन। एवं सब राजकुमार के होटल हा बने चलत नहीं कोमल भैया। एकदम एक नंबर चलथे राजकुमार के होटल हा, एक नंबर मस्त। मैं जब भी जाता हूँ अच्छा भीड़ रहथे राजकुमार के होटल हा भी। अच्छा चलत हे राजू के। एक आध दिन तहूँ आबे भैया ओकर होटल में डोसा वोसा चाउमीन वाउमीन खाए बर। सुरेश साहू, एकता नहीं आहे का? कथे, हाँ, नहीं आहे। बसंती के डांस बहुत अच्छा है। बसंती तो डांस के क्वीन हरे गा। प्रोग्राम कब कहाँ है भैया, कब कब है और कहाँ कहाँ है? अभी लिस्ट जारी नहीं करे भैया, क्रांति भैया हमर मन करा लिस्ट जारी नहीं करे। अब एकर साथ छेड़खानी मत करते हैं। ले ना त धर डर, का बोले होगे? ये रे मोर लाइट ना, मुंह तो मत बात कर, पागल जैसे। पूरा एकदम हकले थे संगवारी हो, ये सोनू हरे। ये रे, लाइट ला जला रहे से क्यों तो मोर मुंह में बार दे। पूरा मैं देख के जला, देख तो फेस देख ना, देख ना, कैमरा में देख ना। तो ये रे संगवारी हो, लोक रंजनी के सुपरस्टार सोनू। अउ ये हरे लोक रंजनी के सुपर क्वीन बसंती मंडावी जी। हाँ, एला धर सोनू, मेरे लाइट ला, एला धर, लाइट ला सेटिंग करत हूँ। तो ये देखो संगवारी हो, नंदू मारकांडे। एकर मारकांडे कथे, तेहर मोर समझ नहीं। मारकंडे। मारकंडे। भाई, जात के सतनामी हो। सतनामी बघवा। चरण जन के हवय पुकार। हाँ। चल। ये लाइट ला बंद कर दो सार। ये दे। ओए, वही देखो संगवारी हो, ओमन ना, ये मन पूरा मोबाइल बीमारी हरे। मोबाइल धर के चूड़ा, मोमबत्ती। ये मन देखो। जूम करबे तो फटथे जी लाइट। हाव, हाव, हाव जी। ये दिन कमेंट करना पड़ा क्यों? कोन हा बसंती का डांस बहुत अच्छा है, ये पढ़ डाले हो आप। और यहाँ पे विजय भैया के भाई हर होगा। अरे विजय रेडियो, ये लिखाए घलो मैं के। लिखे रहे हूँ जी, मैं विजय रेडियो दिखा रहे हूँ जी। हाँ, हाँ। ये दे, हमर साउंड में भी यार आहे अभी। हाँ, संगवारी मोर आँखी में सलोनी होगे, तभी बता दो यार, एकदम परेशान हो गए। आपका घर कहाँ है? गर्रा पार कर घर है, मोर घर दइहान है भैया। ये गर्रा पार के है भैया। डोसा बनाने वाला बाहर से लाए हैं क्या? हाँ, डोसा बनइया बाहर से लाए है, मतलब एडीकेपी चौकी में काम करथे यार। हाँ, और ये तरफ कोमल भैया, जय जोहार, जय जोहार। जोहार भैया, जोहार। हाँ। आप मन ह क्रांति भैया के मितान ल, हाँ, क्रांति भैया के मितान ल कथे, मतलब, वहाँ कथे बालाघाट डहान के ल कहाथो का? ओकर बिक्कट अकन मितान हे का? समझ नहीं आया हमी मन ला। हाँ, हमन मितान नंबर 2 उरई डबरी में गिर रहा है पानी, हमरो डहान गिरत हे भैया। कितना घंटा रियाज करथव महोदय? सत्यम भैया, इस कम से कम रुक ना, लोक रंजन में गीत गाने जाएंगे ना? हाँ, अरे जाते ना। बिल्कुल, वो दिन तो रिहर्सल के वीडियो डाले रहे होंगे, देखे सत्यम लगा। कितना घंटा रियाज चलथे, इस कहाथे, हमर कम से कम, नहीं, कम से कम संगवारी हो, रात को 2 बज जथे रिहर्सल करत ले, 2 से 3 बज। सोबो। हाँ, आज पहली दिन है, आज जल्दी सोबो। कार बाकी कलाकार मन भी नहीं आए ना। हाँ, दू तीन जन, तीन पेयर नहीं आए अभी। वो मन ह काली आही। चेन्नई में बहुत पानी ऐशू यादव जी का कहाथे, ऐशू यादव। अच्छा, चेन्नई में एवन कहाथे, एवन भैया। सन्नी सेवता मौसम में। मौसम में? हाँ, मौसम विभाग से हरे हो। अच्छा। अच्छा, ऐशू यादव जी कहाथे भैया, भैया मैं लाइट कम करता हूँ ना। अच्छा, लाइट काम करता हूँ कहाथे। किसी को प्रोग्राम में में लाइट लगवाना होगा तो। हाँ भैया, बिल्कुल भैया, बिल्कुल। मोर नंबर में मैसेज कर दो भैया, आपके नंबर बनिया टोला से हूँ कहाथे। आप मन हर ना व्हाट्सएप में मैसेज कर दूँ, चाचा करा नंबर सेव करे रही। हाव, हाव। सत्य, ए सत्य। अब्बड़ कन ले होगे का रे कमेंट? हाँ, अब्बड़ कन, चलिए भैया, एमे आना, रिफ्रेश में आना जी, सीधा जी, लाइव में। हाँ। सोनू, मैं सोनू, मैं तोर बहुत बड़े फैन हूँ। सोनू फूल गए। अरे भैया, भैया, बहुत बहुत धन्यवाद, आपके मया प्यार दुलार मोर ऊपर अइसने सदैव बने रहेगा बस। अरे भाई, क्या काम करती हो? मैं कुछ काम नहीं करती हूँ, मैं ई वाला काम करती हूँ, पढ़ाई करती हूँ। और चाचा नाचती है, चाचा नाचती है और घर डान का काम करती है, वो शूटिंग वाला काम करती है भैया। और तोर में बाद में ते लाइव तो कहाँ कन्नड़ वाले आ रहा है। हाँ, मैं अभी लाइव मोरो एक रख सब्सक्राइब कर लूँ। अभी जितना जानो ना जाके सब्सक्राइब कर दो संगवारी हो। 180 ठन बढ़ जी का। हाँ, हाँ। देख, जैसे सब्सक्राइब के नाम से कम हो गए, देख। मतलब वो बना की से सब्सक्राइब करे। हाँ, गे, गे। त @SonuVlogs143, मोर मतलब अभी मोनेटाइज नहीं होए हे, त सर्च करबे नहीं, सोनू व्लॉग्स कही के। सपोर्ट कर दो संगवारी हो। मोनेटाइज करवा दो संगवारी हो, मया दुलार बनाओ। तोर कान बोल ना कोमल के तो थोड़ा अलग लगत हस। अरे हाव भैया, थोड़ा अलगे लगत हूँ, काबर आँखी में सलोनी हो गए तो थोड़ा से ज्यादा मुंह दिखाए काबिल नहीं। सुरेश साहू, पुराना में कौन कौन लड़की जय बुढ़ादेव भैया, जय बुढ़ादेव। पुराना में बहुत जन हे भैया, मतलब अभी नया भी हे और पुराना में भी हे। तीन जन नया हे, तीन जन पुराना हे, इसी टाइप में हे। वही जो सोनू भाई को कुछ कहा है? हाँ, मोला बनिया टोला में कहीं कुछ खवाए रहे क्या? मैं कहाँ, वो कहाँ से, वो अपन खवा रहे हो सिर्फ। तो कब गे रहे सो बनिया टोला? सोनू वही जो सोनू भाई को कुछ खिलाया था, आप बनिया टोला में आए थे तभी खिलाए थे आप, मैं समझ नहीं पा रहा हूँ। मैं हम महेश केवट बस अइसने टाइम पास कर सकते हैं। हाँ, महेश निषाद है ना, हमार बंजारे जी है। लोक रंजनी म आथे अउ सबके टाइम पास करथे संगवारी हो, एक नंबर। अउ गिजरे हाँस दे, देखना मोला कॉल करहूँ बोले रहे जी कोमल भैया, कइसे नइ बतइस जी, हमन तोला बुलाही करके हमर रंग सरोवर में नइ जात हन। हाँ, वाह, बिल्कुल भैया। काली बिल्कुल पहुँच जाते हैं। एक ते नंबर लिख पगला। ते नंबर, हाँ, हावे नहीं। मैं भुला जाता हूँ, मतलब, मैं तो खुद अचानक आऊँ ना, ये सोनू हा, लगा भैया, ये लाइव बंद होही ना, तहन ते लगाबे, फोन लगाबे ते। सोनू हा हमर घर आइस ना, तब जाने हों कि रेसर में जाना है, इसलिए फट लगा, तो दूर आऊँ, ये तो नहाए नहीं रहिस जी, हाँ, हाँ। नहाए नहीं रहिस ये तो। घर में इस तब तो दूर नहाओ, वहाँ में। भैया हो, बीरेन सहारे भैया लाओ ना जी। बीरेन सहारे जी हर तो अभी कामे जाथे, वो वहू हर तो ये करे। हाँ, अभी, हाँ, वो है कुछ अलग टीम में जात हे। नाचा में जाथे का ते? नाचा नहीं। तो? वो हर अरे, यही में जाथे, मस्त वाले। हाँ, हाँ। का कथे? नहीं, दीवाना, दीवाना अरे यार। गाना नहीं था। उरई डबरी, उरई डबरी। के तोला बोला, उरई डबरी कार्यक्रम में जाथे भैया बीरेंद्र सहारे जी अभी। हाँ। हाँ, बीरेंद्र भैया के गाना सुनना हे ना अभी, ओकर प्रोग्राम तो बिल्कुल उरई डबरी वाले कार्यक्रम में लगाहू मस्त। एक एक नंबर गाना चलथे उंचो। तै उड़ के आ जा रे। तोर पापा कहाँ हे सोनू रे, नहीं दिखत। अउ हर ई डहान गे हे भैया, अभी बहिरी डहान मोबाइल में फोन। चिचारी वाले हरे। अरे, हाँ, ओ हर नी गे हे, नहीं, ओ डहान बैठे हे। मैं मनीष बोलत हूँ। फोन आहे। अरे मनीष आ ना रे, अउ जीविका कहाँ हे, जल्दी आओ। सन्नी सेवता, मतलब हाँ, मनीष सेवता ही हरे। हाँ। आओ गा, फोन नहीं उठाओ गा, बड़े कलाकार जी। मोरो ला कर देहू गा, गरीब आदमी के ला भी देख लू भैया, धर्म करम कर दो। खिलेंद्र बीटीएस जाके अनसब्सक्राइब कर दे। नहीं भाई। अइसन मत करू। हमर भैया घलो मस्त मस्त हमर मन से ज्यादा वीडियो बनाथे संगवारी हो, काबर कि वो लाइट वाले हरे भैया हा। अउ त मस्त हमर लोक रंजनी के लाइव वीडियो दिखाथे। संगवारी हो, अभी बस्तर के रहिसे, बस्तर के नजारा देखना हे ना, त मोरो म डला हे, ओकरो म डला हे। वहू हर मस्त मस्त जगह गे रहिस घूमे ला, आप मन ओकरो म जाके देख सकथो मस्त। जेला, हाँ, जेला जेला अभी डांस करे बर आना हे या फिर प्रैक्टिस में आना हे, ते मन ह आ सकथो काली, काबर से आजे से शुरू, मतलब कल से ही रिहर्सल अच्छा ढंग से चालू होही, तो कल छुरिया आओ आप मन ह। कोमन साहू कहाथे, आओ कोमल दास चाचा, सब बढ़िया का? मैं घर से सेमरिया घर में रहता हूँ। कोमन साहू कहाथे कि सब बढ़िया का? हाँ, सेमरिया मतलब सत्तूच के गाँव करे हुआ है नी? हाँ भैया, एकदम बढ़िया, घर तरफ सब बढ़िया हे, मस्त हे। बस गड़बड़ी हे ते आँखीच में हे गड़बड़ी मोर, बाकी सब मस्त बढ़िया हे। कतिक दिन ले रिहर्सल करे के बाद प्रोग्राम रखे? रिहर्सल तो भैया दू घाव, तीन घाव लगथे गा। हाँ। रिहर्सल जब तक नहीं होही तब तक कहाँ होही? महेश्वरी को नमस्ते। महेश्वरी नहीं आहे, घर में हे अभी वो, ओकर संगीत वाले मन के रिहर्सल हो गए। सोनू ब्रो मस्त डांस करथे। धन्यवाद। एक बार डांस हम दिखाता हूँ। तोरी मया म वो, तोरी मया म ना। सत्य में। ओसन करबे फिर तोरा। संगवारी हो, आप मन देखथो मोला, वही मोर लिए काफी हे, अउ दिखाए नहीं लगे। आप ला कोन हरे भाई? गंगा पत्ता। का हे? हाँ। भैया, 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 गंगा भैया। अभी कहाँ कहाँ कार्यक्रम कहाथे? अभी कहाँ कहाँ कार्यक्रम के लिस्ट हमर मन कर लाए नहीं, नवरात्रि तो पूरा 9 दिन नवरात्रि और दशहरा कार्यक्रम लग गए संगवारी हो। आप मन हर जो अपन गांव में करवाना चाहत हो, खाना डेट ला पूछ लू, खाली वाली है कि नहीं। खाना पीना भी नहीं खान गोविंदा साहू भैया जी, थोड़ा देर के बाद खाबो। कोमल भाई कहाँ हो जी? मनीष भैया, हम हाँ अभी छुरिया म हवन, अउ ये लोक रंजनी के ऑफिस म हन, अउ हमन हा डांस के रियाज करे बर आहन। बहुत जान ले डांस करे के बाद में फिर सुरतात हन। ऐसे, ऐसे सुरता जाथे हमर में। हमन हा इस प्रकार से सुरताथे रे, देख दे, नंदू इसे सुते हे। सब बंद। अउ सब अपन अपन मोबाइल में ही सुरताथे संगवारी हो, मोबाइल देख के। ये लइका मन इस प्रकार से सुरताथे पंखा के हवा लेते हुए। अउ कतिक जान चालू करो जी, तुम्हारा डांस ला मैं देखे बर सुते नहीं हो कहाथे महेश बंजारे जी हा। कोमल चाचा, सोनू अच्छा डांस करथे, बार बार शादी करे सोनू भी। हाव, हाव, सोनू बार बार शादी करथे। हमर लोक रंजनी में सबसे ज्यादा शादी करने वाला बंदा, मैं उल्टा हूँ सीधा हूँ? छुरिया में पानी नहीं गिरे थे का भैया कथे? छुरिया में पानी एक परत के गिर के गा, अभी ये दे अतरे हे, एक परत के गिरिस पानी दबा के, अभी अतरे हे, मतलब थोड़ा रुके हे अभी। चलो संगवारी हो, भैया मैं महेश्वरी और तामेश्वर मानिकपुरी को जानता हूँ जी, मैं मेढा का हूँ, मैं दोनों का सीनियर था। अच्छा अच्छा, हाँ हाँ, धन्यवाद भैया, आपके बात हमन बिल्कुल महेश्वरी करा अउ तामेश्वर करा पहुँचाबो कि देवानंद सिन्हा जी हमर से लाइव वीडियो में जुड़े रहिस हे अउ आप मन ला पूछत रहिस कहिके। ओपी बेंजो देख के साहू जी सांप निंग जथे। हाव, वो दिन एकर निंगे रहिस सांप, वो खिड़की वाले। वो दिन रात भर नहीं सुतेन हमन हा। भूत प्रेत के गोठ गोठियात गोठियात रात पहा गे हमर। बसंती दीदी काय करत हे? बसंती दीदी हा ओदे मोबाइल में सेटिंग, हाँ, वो यूट्यूब सेटिंग करत हे। ये दे, वीडियो अपलोड करत होही वो हा। क्रांति पशु नहीं दिखत हे भैया कथे। हाव, क्रांति भैया रहिस हे करा सड़क तरफ का, ओकर कर बार बार फोन नहीं आत हे प्रोग्राम के, तो सड़क बाहर तरफ ही वो फोन में बिजी होही। अभी लगातार मैं देखत हँव, जति जान के, तति जान के ओकर कर घेरी बेरी फोने च आत हे, मतलब प्रोग्राम वाले, तो वो बड़ी पाठ निकले गोठियात हे। कोमल भैया जी, आप कॉमेडी करते हो मस्त, धन्यवाद भैया। गंगा पत्ता जी, अउ भैया जी है एकता और योगिता। हाँ, अभी नहीं आत हे गा, एकता और योगिता मन दोनों नहीं आत हे अभी। बंटी निषाद, हेलो। सोनू साहू, सोनू साहू कहाँ के हरो गा, सगा तुमन हा गा? हमन हा अलग अलग गांव के हरन भैया, मैं गर्रापार के हरँव, बाकी संगवारी मन घलोक आने आने गांव के हरे, हमन हा राजनांदगांव जिला के छुरिया तहसील के अंतर्गत आने वाला हरन। और छुरिया में ही हमन अभी रुके हन फिलहाल, अभी हमर डांस के रियाज करे बर आहन। हमर लोक रंजनी के नाम से हमर संस्था चलथे, यूट्यूब में आप सर्च कर लो, लोक रंजनी दईहान बांधा बाजार करके। तो एकरे हमन हा रियाज में आहन, डांस के संगीत वाले रियाज हो गए, गीत संगीत के, अभी डांस वाले रियाज चलत हे। और बड़ जाने डांस करे के बाद में अभी हमन हा विश्राम करत हन, थोड़ा सुस्तावत हन। मनीष कुमार कहाथे, साउंड विजय भैया के जाथे का? हाँ भैया, साउंड विजय भैया के जाथे। और युवराज साहू कहाथे, युवराज साहू किलियारी, कोलियारी लिखत हे, सॉरी, किलियारी लिखा गए। हाँ भैया, युवराज भैया जी, स्वागत है आपके। तुलेश्वर ठाकरे जी, हेलो कोमल भैया, हेलो भैया, हेलो, हेलो, हेलो। संगवारी हो, सबके सब वीडियो देखत, लेकिन कोई लाइक नहीं करे हो यार। अभी तक से तीन ठन बस लाइक आहे, फट ले लाइक करो। डांसर हरो का भैया? हाँ जी, हमन डांसर हरन, डांस करइया, नाचा करइया, गम्मत का। ये लोक मन चरित्र में सबो सहित के लड़की मन ह जाथे, ये मन सबो झन सहित के टूरी हरे, अउ मैं सहित के टूरा हरव। गीता मंडावी, हेलो भैया। युवराज साहू, सब बने बने गा? हाँ भैया, सब एकदम बढ़िया बने। कौन से जिला के हरो जी कथे? राजनांदगांव जिला के हरन भैया, सोनू भैया, राजनांदगांव जिला, राजनांदगांव जिला के छुरिया तहसील के अंतर्गत आथन। अनिल धुर्वे भैया, ती जाने देखते अनिल धुर्वे भैया। चलो, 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 शुरू करो, चलो। तो संगवारी हो, अब हमन डांस फिर से शुरू करने वाला हन। डांस मैं नहीं देखा पात, ओकर बर क्षमा। काबर से मैं हा वीडियो देखाहूँ तो डांस ला कौन करही, रिहर्सल करे बर आहन त। तो मैं हा वीडियो ला करत हूँ बंद। आप बने रहो हमर, बने रहो तो नहीं बोल सको संगवारी हो, सब झन जय जोहार, शुभ रात्रि, गुड नाइट। आप सब अति झन मिलके देखा, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। आप सबके मया प्रेम मिलत रहिस हे अउ हमेशा मिलत रहे संगवारी हो। हमर वीडियो ला लाइक कर दे करो, सब्सक्राइब कर दे करो, शेयर तो मन लगी, अच्छा लगथे ते मन ला करे करो। सिंपल ऐसे लाइव आन तेला शेयर करू तो वो है कोई मतलब के नहीं रहा है। बने ब्लॉग वीडियो बना रहा तेला शेयर करे करो। महूँ रायपुर जिला के हरों भैया कहाथे, बांसुरी नी ला लेगो पाजी। भैया बांसुरी वाले खोजत हन भैया, यदि कोई बांसुरी वाले मिल जाए तो बताओ भैया, कहीं से भी रहा है। बड़ खोजत हन गा बांसुरी वाले, हमला सही से बांसुरी वाले नहीं मिल पात हे। प्रमोद भाई जी नमस्कार, देवानंद सिन्हा जी नमस्कार। मैं लाइव वीडियो बंद करत हूँ संगवारी हो, गुड नाइट।